आप जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा हमर गांव डहर पानी गिरे ला शुरू हो गे हवे। आप मन के गांव तरफ गिरत हे कि नहीं? एक दू दिन नइ गिरिस हे, पता नहीं, ये ह मतलब थोड़ा बहुत गिरथे कि बने खेत भरऊ पूरा उतरा गिरथे। देख सकत ह संगवारी हो, अरोती चुहा पानी गिरिस हे, बने नइ गिरिस हे हमर गांव डहर अभी। आप मन के गांव साइड कइसना पानी गिरिस हे? थोड़ा बड़ी, मतलब बढ़ के गिरे रथिस, त मतलब खेत वेत म भीने रथिस, सब एक के बन रथिस। हमर गांव डहर अभी दे फेर पानी गिरे ला शुरू हो गे हवे। ओतेक ज्यादा तो नइ गिरत हे, पता नहीं बढ़थे कि नइ बढ़े। बढ़ जाही त ठीक रहिस हे। अउ बोलथे कि संझा के पहुना नइ जाए कथे, मतलब अभी शुरू हो हे त गिरही चिके के, मतलब बढ़ सकत हे कथे। अब पता नहीं वो कहावत होवत सही होवत हे कि नहीं। आप मन के गांव तरफ पानी गिरत हे कि नहीं? त कल मोर जन्मदिन रहिस हे, त मोर बहिनी, मतलब हमन नोनी भी बोलथन, आप मन के गांव डहर अपन छोटे बहिनी ला नोनी बोलथे कि नहीं? अउ मोर भांची, अउ एक जने, अउ तीन जन, मतलब शुभकामना देहिन, मतलब जन्मदिन के। बाकी कोनो नइ देहिन। फेर कोई बात नहीं, काबर कि आप मन के दुआ हवे, मया दुलार हे, त सब हवे। आप मन के, मतलब मोर यूट्यूब चैनल म ओतका झी सदस्य हवा। अउ का बोलथे, मोर घर परिवार मोर साथ हे, त ओतेक ज्यादा नइ आथे। त संगवारी हो, कल अउ काखर काखर जन्मदिन रहिस हे, कमेंट म जरूर बतइहा, जेखर से मैं आप मन ला शुभकामना दे सकूं। अउ ऐसे कोन कोन हा जेखर साथ अइसना होथे कि जन्मदिन के शुभकामना नइ दे, जबकि मालूम रथे, त कोनो वजह से भुला जथे या जानबूझ के शुभकामना नइ दे। अउ देख सकत ह, ए जगह मोर ममा दाई ह छतनी ला बुरचत हे साग रांधे बर। आप मन के गांव तरफ इसने छतनी पिहरी मिलथे कि नहीं? एहर पहर के बांस के पिहरी हे। आप मन ला किसना लगथे अउ आप मन के गांव तरफ मिलथे कि नहीं? हमला तो बढ़िया लागथे। अउ आप मन ए बांस पिहरी ला कुछ नाम से पुकारथा, केच नाम से जानथा, अउ कइसना रांधथा, मतलब सुक्खा रांधथा कि झोरहा, एला मतलब सुखा भी देथे।